बेसिक शिक्षा नवाचार चैनल में आप सभी का पुनः हार्दिक स्वागत है आज की वीडियो में हम अनिवार्य संस्कृत कक्षा आठ के ष्ठ पाठ प्रभात सौंदर्यम का सस्वर वाचन करेंगे तो चलिए अब हम शुरू करते हैं इस पाठ का सस्वर वाचन उदयति मिरो तिमिरो भुवनम प्रचरति चतुरो मधुकरनिकरो गुञ्जति कथमविरामम् विकसति कमलं विलसति सलिलं पवनो वहति सलीलम् दिशि दिशि धावति कूजति नृत्यति खगकुलमतिशलोलम् उदयतिमिहिरो विदलति तिमिरो भुवनं कथमभिरामम् शिरसि तरुणां रविकिरणानां खेलति रुचिररुणाभा उपरि दलानां हिमकणिकानां कापि हृदया हर्षोभा उदयतिमिहिरो विदलति तिमिरो भुवनं कथमभिरामम् प्रसरति गगने हरिहरभवने दुन्दुभिदं दं नाद भज परमेशं पठसन्निवेशं भवतादनुपममोदः उदयति मिरो विदलो भुवन कथम विराम प्रचरती चतरो मधुकर निको गुंजती धन्यवाद